हो मोर बेटी ये दे साड़ी पहन के नाचत अउ रील बना के एक बात रुसा गे। देखो एती देख ना मुस्कू, तीजा जात हस कराने, तीजा जात हस या? देख तो ले चल। जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। स्वागत हे लहरा सीजी ब्लॉग में। तो कैसे हो? सब बने बने हो ना? मैं भी बने हों संगवारी हो। तो संगवारी हो, जे संगवारी मन चैनल में नया हो, लाइक कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू चैनल ला। और अभी तीजा के आज उपवास वाले दिन हरे संगवारी हो, तो जम्मो दीदी बहिनी मन ला तीजा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। और सब झन उपास होही संगवारी हो, मैं तो नहीं रहा उपास, उपास अभी स्टार्ट ही नहीं करे हूँ मैं। हाँ, तो चलो ब्लॉग में बने रहो। और हमार गांव में राम सत्ता ह शुरू हो गए हे संगवारी हो, तो वही राम सत्ता चलत हे, सबके नाम पुकारत हे, मतलब जेकर मन के नाम होही अभी नाम के, मतलब जे टोली के नाम हे ओकर मन के। और हमार घर तो एकर पापा मन के रात को 12 बजे रहिथे इनकर नंबर ह, और दिन मान भी 12 बजे रहिथे संगवारी। हमार गांव में राम सत्ता होथे, बहुत अच्छा होथे राम सत्ता ह, बहुत अच्छा लगथे मोला यहाँ के राम सत्ता ह। और मैं तीजा नहीं गे हूँ संगवारी हो, तीजा नहीं गे हूँ, घरे में हवा, पर अब्बड़ उदास लगत हे। सब तीजा चल दे हवय और पारा वारा मन अब्बड़ सुन्ना सुन्ना लगत हवे, तो तीजा वीजा नहीं गे हूँ संगवारी हो मैं ह। और अभी मोर काम बुता सब पड़े हे संगवारी हो, मन उदास उदास लगत हे, तो मोला कुछ काम वाम करे के मन नहीं लगत हवय। पर भी से करहूँ, अब धो मांजे के बचे हवय। अभी पानी गिरिस हवय, हल्का हल्का बारिश होइस हे, एकदम गर्मी हे, बहुत ज्यादा गर्मी हवे। और बेचारी उपास रहइया मन कैसे होही ते, आप मन ला मोर शकल ला देख के ही जान डरहू कि एकदम उदास लगत हे संगवारी हो। तीजा त्योहार एक ऐसे त्योहार हरे, मइके में मनाबे तो बहुत अच्छा लगथे। सब आए रहिथे, बुआ मन ह, बहिनी मन ह, सब संगी संगवारी, सबसे मिलन होथे संगवारी हो तीजा के त्योहार में। तो मैं ह तीजा नहीं गे हूँ ए साल, और लगातार हो गए संगवारी हो, 3 साल हो गए तीजा नहीं जात हूँ मैं ह। तो संगवारी हो, अभी शाम के 6 बज गए हे और मोर लइका मन का करत हे तेला दिखात हूँ आप मन ला। इतना परेशान करके रख दे हे नहीं ये मन हा, दिन भर पानी, दिन भर पानी। एक तो ऐसे भी हो गए, 2 दिन हो गए नल नहीं चलत हे, बड़ा दिक्कत होथे पानी के, दिन भर पानी। और चलो संगवारी हो, खाना वाना बनाहूँ अभी। और मैं तो उपास नहीं रहा, वैसन सूजी वगैरह बनाता हूँ। और रोटी वोटी नहीं बनाऊँ संगवारी हो, मन नहीं है कुछ भी बनाए के, तो खाना बनाहूँ अभी। एमन पूरा साबुन ला कैसे घोरत भगवान हो, देखो एकदम जी हलाकान कर डरी, चप्पल ला धोक चकाचक करत दोनों भाई बहन, देखो। तो अभी बनाहूँ दाल और आलू के चटनी संगवारी हो, और नया साड़ी ला ओ दिन पहने रहे हूँ, तो रखिस दे हवा, और इच ला रखूँ के गोदरेज ला खोले रहे हूँ पटिया के, ये दे देखो पोला के दिन पहने रहे हूँ साड़ी ला, तो घिरिया के रखे नहीं हूँ, वैसने रख दे रहे हूँ। तो चलो संगवारी हो, आगी वागी जलाथन कि शाम के 6 बज गे और हस्बैंड जी आगे तैसे लगत हे। तो संगवारी हो, मोर खाना बन गे।